हरि सेवक। बहुत जल्दी भोजन करा देवे बाबा। अब अपने के भोजन में कोई विलम्ब नहीं है सरकार। अब अपने के बहुत जल्दी भोजन करा देवे। ठीक बाबा। छै हरि सेवक। ठीक है बाबा, तब तक अपने बाबा हरिदास के टुटले मरैया में आराम करियो बाबा। ठीक छै हरि अपने सेवक। के बहुत जल्दी भोजन करा देवे। हरि सेवक। हाँ गुरुदेव। ठीक छै हरि सेवक, तोरा एक आधा घंटा के समय दै छी। ठीक है गुरुदेव। तू आधा घंटा में जल्दी भोजन करबो। ठीक है महाराज, अपने का अवश्य भोजन करा देवे। हरि सेवक। हाँ गुरुदेव। ए हो हरि सेवक। हाँ बाबा। आब लागै छै हरि सेवक हमर जीवन नहीं बचता। बाबा जब अपने हरिदास के दरवाजा आबि गेलिए गुरुदेव, तब अपने जीवन के बात नहीं करियो बाबा। अपने का अवश्य भोजन करा देवे बाबा। हे हो जानो हमारो जैता बाहा बाहा बचानी नहीं जैतई आहा जुहे होया। हो बार देरी है छा सबकिया है छा हो तोरा याद है होया। ए हो गेल कोई तोरा पूजै छा बाबा सबके तू चला दुनिया में होया। यह जे तोरा पूजै छा विधाता दादा तुम्हारा जहाँ तहाँ। हाँ महाराज। जल्दी कर हरि सेवक। ठीक छै गुरुदेव, अपने विश्राम करियो। अपने के भोजन करा दे छे बाबा। ठीक छै हरि सेवक। बहुत जल्दी भोजन करा देवे। अत जाला दिशा हरि दयाल जाला दिशा। भोजन लगा दहो बाबा के भोजन करा दहो। स्वामी। हाँ हरिणिया। ठीक छै, भोजन लगा दे छी स्वामी। ठीक छै, जल्दी से लगा दहो। बाबा के बैसाबू। बाबा बाबा हाँ हरि सेवक। बाबा भोजन के सामग्री तैयार भए गेलै, अपने भोजन करे ले बैस जियो बाबा। ठीक छै हरि सेवक। बैसू बाबा। ठीक छै, हरिणिया, जल्दी करबो। जल्दी से भोजन लगा दहो। राम के ओ ठाकुर जी, राम के आहो लीला ए हो लगा लई हो। ठाकुर जी। ए हो लगा लई आजू दिया हे यैया। जगकर्ता महोदय से आग्रह छै कि पत्री 5 गो पत्री भेजबै। ठाकुर जी हे हो या हमारा सनया भागिन माँ बेटा के मांस के भोजन परोसा लगा आओ बा। अभागिन माँ जे बेटा के मांस के परोसा लगा भगवान छाती आई में ओ ठाकुराजी छाती आई में आहो से ऐना ए हो मारैया यो धर्मराज बाबा ए हो मारै दुनी नाम ए हो या आहो भगवान ठाकुर जी छाती आई मैं हुसैन ए हुसैन मारै छै। ए हो मारै छै बेटा दुल्हा अरुआ के हो या। हे हरि सेवक हाँ गुरुदेव हे हो हरि सेवक हाँ बाबा तोरा द्वार पर पांच मूर्ति भोजन लिखैया सरकार अरे हरिदास के दरवाजा पर कोन एहन संत छै जे भोजन करतै बाबा अपने दुनू मूर्ति छै दोनों मूर्ति भोजन कए लियौ बाबा हम पांच मूर्ति आब कहाँ से लाबबै बाबा हे हरि सेवक हाँ गुरुदेव दू मूर्ति हम तीन मूर्ति तू सरकार दू मूर्ति अपने तीन मूर्ति हम हाँ बाबा अपने देखे में ज्योतिष के पंडित लागै छियै हम जाति के धर्म जाति डोम से सरकार केना के अपने के संग साथ में बैस के भोजन करबै बाबा हे हरि सेवक हाँ गुरुदेव जब तक पांच मूर्ति न बैठता तब तक हम भोजन न करबा बाबा अपने के धर्म बचाबै छियै बाबा कि अपने के संग साथ में अगर बैस के भोजन करबै तऽ पटना नगर के अगर नर नारी देखतै कतऽ हरिदास कहीं पागल तऽ नहि भए गेलै ई संत के साथ में बैस के भोजन करैये ए हरि सेवक हाँ गुरुदेव अगर तू पांच मूर्ति अगर भोजन न करबो तो हम भोजन नहीं करब, हम जा रहल छी हरिसेवक। बाबा ठीक छै, अपने के जे आदेश है हरिदास करे ले तैयार छै गुरुदेव। तो ठीक छै, 5 मूर्ति 5 जगह लगबो। हरिनिया 5 पत्तल लगा दहो, 5 में परोसा कर दहो बाबा के सामने।